राम राम सारे बहन भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। के कर रहे हो? ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो चा पी लो तड़के आली, बाहर का करके डांगरां का, अर फेर चा बनाण लाग रही थी। आज उठे कत्ती 6 बजे, दिन लिकड़या धोळा, 5 बजे अलार्म बाजी, वा बंद करके नै अपना उल्टी फेर सोगी। अर फेर 6 बजे आँख उघड़ी, जे बाजे फेर सड़ सड़ उठ के नै साहिल धोरै घंटी मारी, एक एक की काढ लिया करूँ दोनों जणे, चार बार मारी साहिल उठ्या ना, ऊपर जाके फेर साहिल नै जगा के ल्याई, फेर आके धार धूर काढी, फेर मखा ल्याई चा बणा ल्यां, अर मखा साथ साथ रई ला द्यूँ दूध में, या उबळेगी। मखा इतना एक उबाळ सा आ गया था, फेर मंदा होके धर दिया करूँ, इतना और उबळ ज्या, थोड़ी सी दाम कट ज्या ना तो स्वाद लागे। अर मखा सांझ का न्यू करके सोई थी, मखा तड़के बखत टेम तो उठांगे, मखा मशीन लाणी सै, हाँ, कपड़े धोण आली, वा लाणी सै, अर मखा कासण मांजणे सै, 3-4 दिन होगे पड़्या नै। अर कपड़े तो जिस दिन तै ये लागी थी, सफेदी होण लागी थी, के काम लग गया था बेरा कोनी। कई दिन होगे, बेरा चणाई लागी थी जब तै ना धोए सैं, ना धो लिए जब तो बीच में कोनी याद। तो आड़ै कटोरी लेके नै अर लागी, मखा दही राख द्यूँ, साहिल की ला द्यूँ। के सिस्टम पाया बेरा ना, दूध का गला ऊपर है अर नीचे पाणी। न्यू पाया धर के फेर उल्टी कटोरी गेर के सीळा पाणी एक बोतल। मखा ले चलो, बिलोणा तो पड़ेगा। बिलो ल्यां, मखा के सौदा होया बेरा नै, के उई गजगजाया सा पाया और डाल का बढ़िया कोनी पाया। फेर इसमें रई ला दी इतने, फेर वो चा में उबाळा लिए करी, वो आया पाछे फेर अपना छाण के नै अर चा पाणी पिया, दादी नै दे के आई, अर फेर गोबर गाबर गेरया, फेर और कामां का लाग गे। वार हो ज्या उस दिन, फेर सारे काम बिखर ज्या, टेम कोन लाग। अर वा वीडियो बहुत वारी होगी, वॉइस ओवर करण लाग रही ना, 11:30 तै ऊपर टेम जा रहा है, अर 12 बजे आओगी, कै बजे आओगी, देखो देखा। वा हो रही है। एक बार तो मखा ले पोस्ट गेर द्यूँ, बता द्यूँ भी वीडियो थोड़ी रटकी आओगी, फेर मखा उसमें भी टेम लागेगा। रोटियां नै वार हो रही थी, मखा रोटी ए बणा लूँ। वा चुटकुला आली होगी, साइकिल पर जा था एक जणा, साइकिल पर के पाई पाई चाल्या, साइकिल नै अपणा दबा रहा पाई पाई। एक जणा बोला, "डटिए, डटिए।" बोले, "इतनी फुर्सत ना है डटने की, फुर्सत होए तो डट की साइकिल पर बैठ लियो।" तो मखा इतना टेम हो तो वीडियो न बन जाए। मखा गाम में तो आगी पोती अर बहू उन धोरै बैठ गई शायद घड़ी। उसमें फेर सारा काम नै वार होगी, म्हैस बांधण नै भी, दूध धारण नै, रोटी पोण नै, ईब रोटी बणा दी, दादी नै तो खा ली, मन्नै नहीं खाई सै, वॉइस ओवर करके जब खाऊंगी। तो सर्फ खत्म हो रहा था इसका डब्बा का, ले मखा ईब रई और पूंज के नै अर फेर मखा घिया काढ़ के नै अर सीत पी के नै एक मग मीठा करके, अर फेर मखा ईब मशीन और ला द्यूँ। बाहर काढ़ दिया, बाहर तो या सफेदी हुई जबकि ये काढ़ रखी है। फेर बोला इसमें धर दे भीतर बाथरूम में। आज तो बाथरूम में नहीं धर दी मखा, मच्छर सैं, मच्छर लड़ेंगे, गर्मी भी लागेगी। अर सीळा सीळा मखा आड़ै बाहर धो द्यूँगी, बाळ लाग थी सही सुथरी, अर सुथरा मौसम था। नीचे गेरणे नै मखा न्यू के न्यू इसमें धोया करूँ मशीन में। अर या कुर्सी भर दी थी ठाडी, ले ल्या के नै 2 दिन लग धोऊंगे, एक दिन में तो कोनी बलमा आवे। अर धोऊंगे के, बिजली एक बार के धोए थे जब गई थी, ईब लग बावड़ी कोनी सै। दादी चाकी चला रही थी अर मैं मशीन ला रही थी, कोई सा काम भी ना बण्या, दोनों रह गए। बिजली की जरूरत हो जब इसा काम करया कर, देख ले यार, ना 24 घंटे रहा करदी, कई दिन हो गए के बनी जाया करदी, अर आज इब ताई बावड़ी नहीं सै। ले फेर पड़े रहेंगे, मखा एक दो बार तो, दो बार के तो और धोए इन्वर्टर में ही। फेर मखा ऊपर पंखा चाल रहा है, नीचे भी चाल रहा है, के बेरा बिजली मखा कोड पर आवे, के गड़बड़ हो रही है, के सौदा, मखा पाछे धू जाएंगे सुसरे। क्यों मखा इन्वर्टर खराब करया, टाला कर दी, फेर छोड़ दी, घाम भी आ गया। इब धुआं भी कोनी दोफारी में। जब तो छाया थी इसकी बाथरूम की ओर वार लग रही रहे, अर पाछे घाम आ गया, फेर वारी 11 बजे सी, हाँ, 11 बजे दाऊं घाम आ ज्या है, 11, 11:30। इब 11:30 का तो टेम हो ही रहा है। तो एक तो यह मशीन भर राखी थी ठाडी, और जो लॉबी में पड़े थे बेड पर, वो सारे बाहर परसों धर के आई थी करा, हाँ, कट्ठे करके ना और कुर्सी पर धर आई थी। मशीन लावांगे तो मखा जब धो जाएंगे सारे कट्ठे। फिर काल भी कोनी लागी वो फिटिंग करणी। आ गया छोरा, किता किता पाइप पुइप गड़वाए। काल वो आ रही थी भ्याणी तै, छोरा और छोरी बेबे के, नीता के बालक सीत लेण आ रहे थे वो, तो काल उन धोरै बैठी रही। बस घंटा 2 घंटा बैठ जा, घंटा ही भतेरा हो जा सारा काम न ओला सोला करण में। काम का टेम सा ए बैठण का सूत बैठ जा, तो फिर काम बणा ही कोनी। चलो मखा तड़के लावांगे, आज तो कोनी लांदी। फिर वॉश बेसिन आली टूटी में ला दी थी या नलकी, अर भीतर बाथरूम में तै ले आई बिजली, फिर या डोरी में ला दी। अर घाल के पाणी इसमें गेर के सर्फ कर दिए चालदे, मखा इब या चाली जागी। शुरू में सफेद सफेद गेर दिए थे, और सारे फिर पाछे मखा ये रंगीन धोई जांगे। अर फिर कासणा का जुट गई थी। मखा आज इनका भी टेम आण दे ले। बोल्या वो कहा करै ना, बोल्या टेम घड़ी, बोल्या किम्मे कोनी हो। समय से पहले बोल्या किस्मत से ज्यादा कुछ कोनी मिला, तो वो इस टेम तै पहले। ये भी ना मंज 4 दिन हो गए थे पड़े पड़्या नै, आज मौका मिला इनका। अर करी जा बावले काम, एक एक काम एक दिन कर ल्यूं तो घणी दाब कोनी पड़े। कपड़े एक दिन धो ल्यूं, कासण एक दिन मांज ल्यूं, दोनों शुरू कर लिए एक दिन में। कासण आला तो ले हो गया, फिर भीतर भीतर के रह रहे सैं, जो सारे रोज बर्तन मांजैं सैं, रैक में रहवैं सैं वो, और ऊपर के तार के धर राखे थे ना, वो बाहर धर राखे थे ठा के सारे। तो इसने ला के देखूं थी, चाली ए कोनी। फिर न्यूना न्यूना करके ना जब देखी तो चाल गई। फिर हो आ तो गई लाइट भी, 11:45 बजे आई सै। फिर जुट गई थी आड़ै कासणा का, घाम तो आ गया था, फिर इतना तेज कोनी था। उठदी आ ले सर, घाम का तो करां भी के, आड़ै फिर सांझ काला हो छाया। फिर मखा इब कर दे न घाट बाद, सांझ के गर्मी घणी कसूती हो जा है। जमा इसी भूंडी उमस राखै है कसूती। तो आड़ै पतीला में सर्फ घाल लिया था और अपना गाड़ी की मंडासा और जुट गई थी एक बार इस तसला में और एक बार इस बाल्टी में। मैं थोड़ा बहुत इनमें करदा करदा ही लाग जा, और तो के हो सै, झूठे कासणा जितना थोड़ा इन टेम लाग गया इनमें। तो मंडासा तै याद आया, वो भाई कह रहा था एक दिन एक, बोल्या, "बेबे, बढ़िया तो सै मंडासा।" अर बोल्या, उधर हरया सूट पहरी थी, खेती में हरियाली में, बोल्या, अपणा सूट मिलण लाग रहा, जमींदार बरगी तो मौजां नै, अपणा मन मर्जी का काम करया, मन मर्जी तै बैठे उठे, तो सही बात है भाई। या मौज तो अपणी होए है। नौकरी का तो बोल्या हाँ जी की नौकरी, ना जी का घर, तो जमींदार में या मजे तो अपणी सही। कोडा पर करो और क्यूकरे करो अपणा। अर मंडासा की भाई बाणे सा अपणी वो गीत में गाया कर, म्हारे मंडासा खेत कमावैं, मोखरे मदीने की। तो मंडासा की पुराणी बाण सै। अर जड़ै काम की दाब घणी हो, उड़ै फिर बार बार कोबाइल संगवाए जाना, पसीने आवैं थे छात छात में। एक बार उसको वो तो पूंछ ल्यूं, एक बार उसको वो तो पूंछ ल्यूं। अर दादी मांगै थी तसला, चून पीसूंगी। बोल्या, "तसला देवो मेरे ती।" मखा यो रहता ले छोटा। बोल्या, "इसमें थोड़ा ही आवेगा।" तो मखा यो तो ही मन्नै ले लिया तसले, तो तीन चार और सैं धान धून बरसाण खातर ले रखे सैं ये, कई ये चार तो लोह के सैं, और एक बड्डा सिल्वर का, दो छोटे सिल्वर के, तो घणे सैं। और बेरा कोनी कित पड़े सैं सामान, न्यून का न्यून दे दे मार रखे, न्यून का न्यून दे दे मार रखे है। मेरे ख्याल तूड़ी आला में पड़े सैं वह। उड़ै सफेदी कोनी होणी। घण कराए सौदा, जो भी कमरा नया बण्या है, इस आला सारा उसमें टेक राख्या है। तो ये पहले तो स्टील आले, फिर ये थाली थोड़ी रही है, परांत परूंत, ये इस तरह से सुथरे हो, चमकदे लकड़ियां उस केस है यो, हार्पिक तै। थोड़ा सा घेर और उसके ऊपर फिर जूना फेर दे, इसा गल गले उतर जाओ सै, न्यू लांदी है, तो कोई जादू कर दिया, इसे सुथरे हो जाए हैं, जमा ए बढ़िया। परांत मांजी थी सारे आखरी में उन तै। तो इसी सुथरी लकड़ी आई वह, इतना तो मखा सीत गेरी के, ऊं के मके बालू रेत रगड़ी, के राख रगड़ी भी कोन लकड़े, जितनी मखा नींबू तै भी कोन लकड़े, इस तै लकड़ियां हो एकदम तो बढ़िया, सही लकड़ी आई। ठीक हो गया, मखा सुथरी होगी, कति काली हो जाए धरी धरी। अर ये इसी इसी चीज हो सै पुराणी धुराणी, ये देण नै भी जी कोनी करै अर ये काम भी कोनी आवैं। दो सैं पीतल की, अर दो ये थाली सैं, अर एक बेला सै, एक फूट गया था, वो बदला लिया था। इतनी सैं ये तो धरी रह सैं, बस कुछ काम नहीं आंदी है। दिवाली पर इन्हें तार की साफ करके धर द्यां, अर धरी रह, फेर ये सारा साल गर्दा में भरी जा, अगला साल फेर इन्हें तार की फेर साफ करके धर द्यां। न्यू रहे न्यू ये थाल से ले रही है सैं। बस काम में तो ये आवैं जो अपने नीचे धरे रहां रैक पर। और तो फेर सारे न्यू गर्दा में अटे रह, फेर मुँह आटड़ा में काम आ ज्या हैं, झप देसी। किते हांडणा भाजणा कोनी पड़ै, आड़े काम चाल ज्या। पड़ोस हो तो भी न्यू सै अपणा किते भाज के ले आवै, तो आड़ै तो कोई पड़ोस भी कोनी, तो ज्यां तो चोखे कासण हो तो अपणा उड़ै की उड़ै तान भाज ज्या। तो ये सड़ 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 नहीं धोंदी सूं इतनी, कदे नी सोचो कि भई इतनी तगाजा तै चौपड़ चौपड़ धरा है ना, स्पीड तेज कर राखी सै, दूनी कर राखी है, ज्यां तो इतना तेज लागै है यो काम। तो ये मांज की सारे धर दिए थे, अर इतना फेर कपड़े भी तीन बार फेर दी थी मशीन, वह भी धो गए थे। मखा ल्याई भी ना ड्रायर करके न, अर और गेर राखे थे मेरे ख्याल में, हाँ, ड्रायर करके न के और गेर राखे थे, वह फेर ऊपर सुखा आई थी काढ़ के न। अर के धुंधा धुंधा सा होया, क्यूकर घणी सी लाइट हो रही है, बेरा ना धोला धोला सा दिखै है घणा। के चमकत हो रहा होगा, बाहर खुल्लम तो चांदना तो घणा बनाए सै। ज्यां तो फेर एक एक भर के मखा सुखाई जाएंगी ना गल गल, तो फेर सुखाण नै जगह हो जाएगी। इब वो दूसरे लेके जाएंगी ना, तो जो पहला सुखा के आ रही थी, वो सूखे पाऊंगे, उन्हें तार ल्याऊंगी अर दूसरा सुखा आऊंगी। न्यू कर करके न सारे बल में आ जाएंगे, सारे पर्दे सैं नीचे के भी, ऊपर के भी, और चादर सै सारी, और एक आधी चादर चुदर खेस ख्यास ओढ़ण के होया करैं सैं, ये सैं, अर काम आला नै दूंगी, और थोड़ा हा दो चार दिन डट के न सारा ए गाबा धोणा पड़ेगा। और इनके खोले सैं गद्द्यां के, वो भी सारे मैले हो रहे सैं। कई दिन तो ये बिना चादर पड़े रहे, और सिंगल बेड का था वो तो इब ताईं भी बिना चादर सो जमा ए खराब हो गया। तो उन्हें सारे तार की धो की, किते तो माड़ी मोटी टूट फूट सवा संवार की ना, और फेर घाल दूंगी सारयां नै। पसीने भुंडे आवैं सैं, पंखा कोनी चला रही। और बाल चालै तो सै, फेर आंदी कोनी न्यू ना जंगला कान तै, लागदी कोनी मेरै। चलाऊं तो फेर इसमें गड़गड़ गड़गड़ घणी हो जाए, यो खुड़का घणा करै सै, के सौदा हो रहा है, बैरंग बारंग टूट रहा है, के हो रहा है। तो फेर आड़ै ये सारे कपड़े काढ़ लिए थे। अर आके फेर न्यू कोनी करया, तन्नै न्यू कोनी करया, या चीज ना कर राखी। मखा काम कर लेण दिया कर, तड़के आंदी है, पहले डेली का काम होगा। मखा तेरा ना विचार ना काढ़ण लाग्या कर, कासण मांज दिए कितने तो मखा अर मशीन ला रही सूं और भीतर का काम और कर लेण दिया कर। मखा सुथरी ढाल सिर में दर्द हो जाए, मखा सुण सुण कितरी। यो छोड़ दिया, यो छोड़ दिया, सारा हो जाएगा सहज सहज। मखा यो आड़ै लाग रहा था साइड में, तो एक हाथ मार राख्या था ऊपर, आन दिखाऊंगी, ए यो ही तोड़। मखा यो तो ठीक लाग है, एक हाथ में भी ठीक काम चल जाएगा। बोला ना, दो मरवाने सैं, और फेर भी इसका दूसरा मरवा की, और फेर सारयां नै गर्मी हो रही है तोड़ की, जमा 9:30 का टेम हो रहा है। कासण मांज दिए, सारे बाहर पड़े थे, वह मशीन ला रखी है, लाइट भाज गई। वह फेर को बार तो बाट देखी, फेर भी इन्वर्टर में चला के आई हूँ, नहीं फेर उड़ै घाम आ जाएगा, दोपहर में धोऊं कोनी। और घाम इतना तेज है, ऊपर कपड़े सुखा के आई हूँ, इतनी बार में भीत बरगा मुँह हो लिया। ढाठा ढूठा करे तो वो सुहांदा नहीं, करके तो गई थी। गर्मी और घणी लागण लाग जा, और ऊँ हांडै तो न्यू जणू तो आंच लागे है, मुँह को इतना ताता जल जा है, यो हाल हो जा है। तो इब रोटी टुका कर लिया कि मैं पेट में पांस के मैं भीतर में गेरांगे जब आगे चलेगा शरीर, कि मैं तेल पानी चाहिए इसने भी, तो इब घी काढूंगी और फिर रोटी बनाऊंगी। कढ़ी धरी है, सांझ का बनाई थी वा, और रोटी बना खा के नर फिर रसोई वाला देखांगे आज। ईब तो बने कोनी, घाम हो गया। सांझ का देखूंगी, इस पर के मैं गेर दूंगी इतना कपड़ा, कोई चादर चुदर गेर दूंगी खटोला पर, खराब कोनी होंगे ये। तो इतना सारा काम कर लिया और इतना सारा और करांगे। इनका पेंट होणा रह रहा है, इसका तले कुआड़ का तो कोनी हो, फिर चौखट का होगा। और इसका भी करवावांगे, एल्यूमिनियम का है यो। तो यो जमा ए ऊं ही पीला पीला और खराब सा हो रहा है, तो पेंटा मरवा द्यां मखा, इसा मैं मिल जाएगा सारे जंगले चौखटियां का, तो पेंटा मरवावांगे इसका भी। गर्मी लागे कसूती करड़ी, पंखा चला के जब काम करना पड़ेगा। और पहले घी काढ़ की और सीत मीठा करके पीऊंगी एक मग, जब जाके और आगे काम करने जोगी होऊंगी। तो मुँह का बता दियो किसे नै किमे बेरा हो तो, माड़ा मोटा माणसां किसा हो ज्या, किमे ला लूं कि न, हांडिए तो नहीं होएगा, के करां। अर ले देखांगे किमे कोशिश करांगे। ये न्यू हो रहा है, देखो ये न्यू फर्क हो गया, इतना हो गया, अड़ तो यो अड़ तो हो रहा, इतना फर्क पड़ गया। आधी बांह के सूटा मैं, पूरी बांह के सही कोनी, गर्मी के सुहाऊं कोनी। न्यू कोसी में रखे न, जाड्डा के सै वही सुहाऊं कोनी। तो जुकर चाल है, जुकर चाली जागा। राम राम सारयां नै। वीडियो नै देख लियो पूरी, क्यूकर क्यूकर के के कर राख्या है। चैनल नै सब्सक्राइब कर लियो और अपना वीडियो नै लाइक कर दियो, मन्नै कमेंट कर दियो। और तावला सा पैंडा छूट जाए इस काम तै, वा भी दुआ कर दियो। और भाई का भी आराम सै, काल हुई थी बात, भाई तै तो नहीं हुई, भतीजा तै हुई थी। तो न्यू कह था आराम सै बुआ इब, और ऊं बस ठावां सां, लुटावां सां, जब तो दर्द होवै है, और ऊं बोल्या ठीक लोट्या रहै। तो वो मेरे ख्याल में आज का तड़का छुट्टी दे देंगे, फिर घर नै जाए पाछै तो आधा आराम ही हो जाए, अस्पताल में तो आधा बीमार ही पड़्या रहा आदमी, ऊपरले भी दुखी होए रहे हैं। तो बिरान माटी हो जा है। बड्डी भाभी अर छोटा भतीजा अस्पताल में है, भाई धोरै, और बड्डा भतीजा बीमार हो रहा है, लकाड़ा लकड़ रहा है, उसका भी छोटी भाभी का ताप चढ़ा है। और सारा कुणबा की बस न्यू ही न्यूना, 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 न्यूना रेल बन रही सै जमा। बिरान माटी हो रही है, बेबे गुड्डी जा रही है, वा किमे काम धाम करवा दे, किमे सारा लुआ दे, और थोड़ा बहुत बट ज्या उसका भी। तो भाई फिर तो राम राम बात करण लागी, तो बातां बातां की बन जाएगी, काम वाली सारी रह जाएगी। तो इब घी काढ़ दूं।